नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। मिक्स बाय एसपी नितेश। शादिया के सुनी के हमर करे जवाब फाटोगे, हेगे करे जवाब फाटोगे। शादिया के सुनी के हमर करे जवाब फाटोगे, हेगे करे जवाब फाटोगे। हेगे जाना डोलिया में ले जाइतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोताओगे। हेगे जाना डोलिया में ले जाइतौ कहारावा चौरा हवा पर बौरा हवा रोताओगे। तोरा बिन दीवाना ई पागल कैसे जीतोगे, करे जा कैसे जीतोगे। तोरा बिन दीवाना ई पागल कैसे जीतोगे, गे पागल कैसे जीतोगे। कि आगे जाना डोलिया में ले जाइतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोताओगे। कि आगे जान डोलिया में ले जाइतौ कहारावा चौरा हवा पर बौरा हवा रोताओगे। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। अगर दिला वाला गा के पागल लीला वाला गा नहीं गे, कवाना जनमक सोनमा बदल चुके नहीं गे। दिला वाला गा के पागल लीला वाला गा नहीं गे, कवाना जनमक सोनमा बदल चुके नहीं गे। तोरा बिना रातिया पागली कैसे कटतोगे, हेगे कैसे कटतोगे। तोरा बिना रातिया पागली कैसे कटतोगे, करे जवा कैसे कटतोगे। कि जाने डोलिया में ले जाइतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोताओगे। हेगे जाने डोलिया में ले जाइतौ कहारावा चौरा हवा पर बौरा हवा रोताओगे। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। अगे अपना बना के सोना सपना देख नहीं गे, रविंदर दीवाना के कैसे के भूल नहीं गे। अगे अपना बना के सोना सपना देख नहीं गे, राजा देव रातिया के साथ चला जाए महींगे। देहिया में कैसे तोरा हरा दिया लगतोगे, हेगे हरा दिया लगतोगे। देहिया में कैसे सोना हरा दिया लगतोगे, आगे हरा दिया लगतोगे। आगे जाने डोलिया में ले जाइतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोताओगे। आगे जाने डोलिया में ले जाइतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोताओगे। प्रेजेंटेड बाय नमूना म्यूजिक।